जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो सीजी मितान चैनल, अउ हमर चैनल म आप मन के स्वागत हे। अउ हमर छत्तीसगढ़ के राजधानी प्रभात टाकीज म सुग्घर फिल्म लगे हे, जेकर नाम हे लोरी चंदा। अउ फिल्म के निर्माता निर्देशक हे प्रेम चंद्राकर जी, अउ फिल्म के मशहूर एक्टर हे, मशहूर कलाकार हे संजय बत्रा जी। जानथन ए फिल्म के बारे में, ए फिल्म कतिक सुग्घर हे अउ कतिक आप मन ला सुग्घर लगही। आवो, गोठ बात करथन। जी। आप बोलो, आप, फिर मैं बताऊँ। ये फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला का कहना चाहत हो? मैं दर्शक मन ला बोलूँ कि बहुत दिन बाद एक देसी व्यंजन आए हे, जैसे कि इडली, डोसा अउ पिज्जा, बर्गर तो बहुत मिलथे, लेकिन हमर जो ठेठ देसी व्यंजन होथे, वैसे किस्म के बहुत कम आत रहिस, बहुत दिन बाद आए। तो आप सबसे विनती है कि जैसे पुरखौती में जाके आप मन देसी व्यंजन के स्वाद लेत हो, वैसने सिनेमा के क्षेत्र में एक देसी व्यंजन बर लोरी चंदा ल देखे बर आओ। तो आप मन तो इसे बॉलीवुड से लेकर हमर छत्तीसगढ़ मूवी के काम तक कर चुके हो, लेकिन ए फिल्म में आप मन ला का चैलेंजिंग महसूस होइस हे? एमा चैलेंजिंग ये रहिस कि जो किरदार मैं करे हौं राजा मेहर सिंह के, ओकर कोई आधार नहीं रहिस, सिर्फ कल्पना रहिस गायन में अउ कहानी किस्सा में। बहुत सारे फिर कैरेक्टर के एक आधार होथे, एक स्ट्रक्चर होथे, तो एकर कोई आधार नहीं रहिस। तो एकर बाहरी खाका से लेके आंतरिक खाका तक के कल्पना करके ओकर निर्माण करना रहिस। तो कई बार का होथे कि कैरेक्टर बनाए बर ना हम प्रेरित होथन, फलाने किस्म के व्यक्ति या फलाने किस्म का स्वभाव, प्रेरित होथन, हम कहीं ना कहीं से प्रेरणा लेथन। पर राजा मेहर सिंह बर कहीं से कोई प्रेरणा, कोई कल्पना, कोई आधार नहीं रहिस, तो ओला क्रिएट करे रहों, वो थोड़ा एक संतुष्टि वाला काम है। बाकी जनता जनार्दन तय करही कतका कामयाब होए हन हमन। अउ हमर दर्शक मन ला आप मन हा विशेष रूप से निवेदन, आग्रह करना चाहत हो आप मन हा? बिल्कुल निवेदन करहूँ कि संगवारी हो, देखो हमर भाखा बोली के सम्मान हमन ला करना है। देखो राजस्थान में राजस्थानी बोली के सम्मान है, साउथ में साउथ की परंपरा के सम्मान है, महाराष्ट्र में महाराष्ट्र की परंपराओं का सम्मान है, भाषा का सम्मान है, पंजाब में पंजाब की विरासत का सम्मान है। तो हम लोग अपनी छत्तीसगढ़ी भाषा का सम्मान स्वयं नहीं करेंगे तो कौन करेगा? तो इसलिए आइए पहल करें, सबसे पहले हम अपनी भाषा का, अपनी संस्कृति का सम्मान करें। हम करेंगे तभी और लोग भी करेंगे। तो इस नाते जो हमारी विरासत है, हमारी परंपरा है, हमारी लोक संस्कृति है, उन सबको सहेज कर ये जो फिल्म बनी है, इसको आप प्रोत्साहित दें। विरासत को, हमारी लोक संस्कृति को बढ़ावा मिलेगा, कलाकारों को प्रोत्साहन मिलेगा और आगे चलकर ऐसे काम होंगे तो आने वाली जनरेशन के लिए ये बहुत फ़ायदेमंद होगा। सही बात बोले भैया। आजकल आदमी हा कॉलेज बीए का पढ़थे, अपन बोली भाखा ला भुला जाथे, बोली भाखा बोले बर शर्माथे। जबकि बिहार के मन ला भोजपुरी बोले बर शर्म नहीं लगे, महाराष्ट्र के मन ला मराठी बोले बर शर्म नहीं लगे, लेकिन हमर छत्तीसगढ़ के मन ला छत्तीसगढ़ी बोले बर शर्म लगथे। लेकिन मैं कहना चाहूँ चैनल के माध्यम से, अरे नोनी के नाक म नथनी बने लागथे, नोनी के नाक म नथनी बने लागथे, बासी संग म चटनी बने लागथे, अउ जाड़ के दिन म ममा दाई के ओली बने लागथे। वैसे ढंग ले हमर छत्तीसगढ़ म सुग्घर छत्तीसगढ़ी बोली बने लागथे, छत्तीसगढ़ी बोली बने लागथे। और मैं कहता हूँ, आओ, पूरा विश्वास के साथ आओ, घबरा के मत आओ। छत्तीसगढ़ी फिल्म लगे हे, जैसे मॉल में देखे बर अंग्रेजी फिल्म जात हो या दूसर फिल्म जात हो, वैसने शान के साथ आओ, परिवार के साथ आओ। ये मत सोचो कि आप लोग कोई देखी त का सोची कि छत्तीसगढ़ी फिल्म देखने जा रहे हैं। नहीं, अपनी भाषा का सम्मान करने जा रहे हैं, अपनी मर्यादाओं का सम्मान करने जा रहे हैं। तो पूरे आत्मविश्वास और सम्मान के साथ आइए फिल्म देखने। चोरी छुपे भी मत आइए, खुल के आइए कि हाँ, मैं छत्तीसगढ़िया हूँ और छत्तीसगढ़ी फिल्म देखने जा रहा हूँ। अगर मैं महीने में दो फिल्म देखता हूँ तो एक हिंदी देखूँगा, एक छत्तीसगढ़ी देखूँगा। बहुत बहुत धन्यवाद गुलशन साहू जी और ये फिल्म की हीरोइन कुंती मड़रिया जी। तो गुलशन भैया, हमर दर्शक मन ला ये फिल्म के बारे में का कहना चाहत हो? सबो जतना हमर छत्तीसगढ़ के जनता हे, संगवारी हे, ते मन ला झारा झारा गाड़ा गाड़ा नेवता हे, हमर फिल्म ला देखे बर आओ, अपन दया मया आशीर्वाद दो। फिल्म ला देख के आप निराश नहीं होहू, एकर वादा हम करत हन। और बहुत बहुत धन्यवाद प्रेम चंद्राकर जी के, जे ऐसे फिल्म मोला करे के मौका दिस। और आप सबसे अनुरोध है कि एक बार हमन ला अपन प्यार दे बर जरूर देखो ये फिल्म ला। तो गुलशन भाई, आप मन तो बहुत से एक दो फिल्म कर चुके हो, लेकिन हमर प्रेम भैया सा के फिल्म ला करे तो आप ला कतिक चैलेंज महसूस होइस हे? वैसे मैं बहुत सारा फिल्म कर चुके रहे हैं और वो बतौर लीड कलाकार ये पहला फिल्म है जो रिलीज़ होइस हे मोर। और सबसे खास बात ये है कि दाऊ प्रेम चंद्राकर जी के निर्देशन में बने ये फिल्म बहुत ही ज़्यादा अच्छा लगिस मोला काम करके, बहुत कुछ सीखे ला मिलिस और आशीर्वाद रही तो आगे भी काम करत रहबो। और हमर फिल्म की हीरोइन कुंती मड़रिया जी, जेन चंदा के रोल करे हे, हमर दर्शक मन ला का कहना चाही? आओ ले चलथन ओकर गोठ बात की ओर। दर्शक मन ला बस अतके कहूँ कि आप मन बिल्कुल हमर फिल्म ला देखे बर आओ, लोरिक चंदा ला, काबर कि ये बहुत पारिवारिक हरे, पारंपरिक हे, और हमन देखे हन तबे कहत हन, वो चीज में करे हन हमन हा। बिल्कुल आओ, हमन ला मया प्यार देव। धन्यवाद। और संगवारी, अउ सुग्घर लोक गाथा पर बने हे, हमर छत्तीसगढ़ संस्कृति पर फिल्म बने हे। अउ कहिथे घलो, मया करे मयारू मन मा हे विश्वास, कि मया करे मयारू मन मा हे विश्वास, अरे झूमे नाचे धरती, चमकत हे आकाश, चमकत हे आकाश। तो संगवारी हो, ये फिल्म देखे बर झन भुलाहू, सुग्घर फिल्म हे हमर प्रेम चंद्राकर जी के लोरिक चंदा, लोरिक चंदा। कलाकार के रूप में काम करे भाई चिमन साहू जी, जानथन ये फिल्म के बारे में अउ हमर दर्शक मन ला बताही ये फिल्म कतिक सुग्घर हे अउ आप मन ला कतिक सुग्घर लागही, एकर बारे में बताही हमर भाई चिमन साहू जी। जय जोहार संगवारी हो। ये फिल्म ह एक चैलेंजिंग रहिस हे मोर लिए कि मैं बहुत अकन फिल्म करे हूँ, लेकिन ये फिल्म अलग हट के रहिस हे, काबर कि एमे जे लिखे हे सर जी ह, साइमन जी ह, ओकरे लाइन से ही बोलना है, गलत के उपयोग नहीं हो एमे। बहुत सुंदर फिल्म बने हे, बहुत अच्छा फिल्म, पारिवारिक एक साथ बैठ के बहुत अच्छा फिल्म है। तो हमर दर्शक मन ला का संदेश देना चाहत हो ये फिल्म के बारे में? आप आओ अउ एक ऐसे चीज़ देख के जाओ, ये अतृप्त प्रेम के अमर गाथा है। ये फिल्म ला देखना आप सब झन ला जरूरी है। धन्यवाद। हमर दर्शक मन ले ये फिल्म ओमन ला कतिक सुग्घर लगिस? धन्यवाद और शुक्रिया प्रेम चंद्राकर जी का, जिन्होंने मुझे वैदराज का रोल दिया और इस फिल्म में मैंने वैदराज का रोल किया है। और फिल्म इतनी अच्छी बनी है कि माना जाए छत्तीसगढ़ की मिट्टी की खुशबू, यहाँ के जो दर्शक है उनको बेहद मन मोहेगा ये फिल्म में, मेरा ऐसा मानना है। और गाने इतने खूबसूरत बन पड़े हैं, सारे गाने हिट हैं, इसमें कोई ऐसा वो नहीं है। और मेहनत भी इन्होंने काफ़ी किया है और मैं चाहूँगा कि दर्शक आए और इस फिल्म को देखें। तो ये फिल्म में आप ला सबसे बढ़िया, आप तो एक फिल्म में काम करे हो, लेकिन सबसे बढ़िया फिल्म में आप मन ला का लगिस, दर्शक मन ला बताए के प्रयास करो। सबसे पहली बात जो बोलते हैं ना, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। इसमें अगर छत्तीसगढ़ की भाषा को करीब से जानने का अगर जिनको मौका चाहिए, वो लोरिक के चंदा को देखें। बखूबी इसमें छत्तीसगढ़िया भाषा का उपयोग किया गया है और लोकेशन काफ़ी इतना अच्छा है कि हर गाने में हर लोकेशन हर जगह फिट है। बेहतरीन लोकेशन है, बेहतरीन गाने हैं, बेहतरीन संगीत है। लोरिक चंदा और फिल्म के कलाकार हमर बीच मौजूद हे जागेश्वरी मेश्राम जी। तो हमर दर्शक मन ला ये फिल्म के बारे में का कहना चाहत हो? जय जोहार संगवारी हो, और मोर मितान चैनल देखइया जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद। मोला ये फिल्म के हिस्सा बन के अपन आप में बहुत गर्व महसूस होत हे कि मैं यहाँ डायरेक्टर प्रेम चंद्राकर जी के साथ में काम करे हौं, चाहे छोटे से रोल हो, चाहे 1 मिनट के रोल हो, लेकिन मैं ओकर साथ काम करके ना बहुत अपन आप ला गर्वान्वित मैं महसूस करत हौं। और असल छत्तीसगढ़िया फिल्म आज देखे बर मिलिस हमन ला, ठेठ छत्तीसगढ़िया फिल्म, बहुत बेहतरीन, पूरा हसीन वादी, जे जे जगह ला हमन जानत नहीं ते ते जगह में शूट हो हे और पूरा हमर छत्तीसगढ़ के दर्शन हो हे पिक्चर में, और बहुत अच्छा लगत हे। धन्यवाद। तो मेश्राम जी, मैं कहना चाहत हूँ कि जब हमर संस्कृति, एक मूल संस्कृति लोक गाथा पर फिल्म बनथे, तो हमला कतिक खुशी महसूस होथे, कतिक गर्व महसूस होथे, एकर बारे में अपन बताहू। बहुत, बहुत, बहुत। अब पहिली हमन ह नान नान रहन ना, त सुनन चंदैनी, टीवी में घलोक देवय एला, अउ जगह जगह नाटक घलोक होवय चंदैनी के, लोरिक चंदा, दौना मांझर, ये सब के। अउ उही ला एक पिक्चर में पिरोय के जो काम करे हे प्रेम चंद्राकर जी ह, वो ना काबिले तारीफ हे। अउ इतना बेहतरीन, इतना बेहतरीन महसूस होवत हे आज, इतना इतना अच्छा लगत हे अपन आप में, मैं खुशी बयान नहीं कर सकत हूँ, मैं का बताऊँ आप ला। तो हमर दर्शक मन ला का संदेश देना चाहत हो? मैं यही संदेश देना चाहत हूँ कि हमर हर छत्तीसगढ़ी फिल्म ला बढ़ावा दे अउ आए, देखे अउ जन जन तक बगराए अउ अपन बोली भाखा में बात करे, छत्तीसगढ़िया होके बात करे अउ हमन छत्तीसगढ़िया हन अउ गर्व से बात करो, छत्तीसगढ़ी में बात करो सबसे। सही बात है। कहिथे घला कि छत्तीसगढ़ में जी, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जी। अउ कहिथे घला कि छत्तीसगढ़ में जियो मरो, रेंगो छाती ठोंक, अरे पढ़ो लिखो सुनो गुनो मोर छत्तीसगढ़ी गोठ। तो संगवारी हो, हमर बीच सुग्घर फिल्म लगे हे, जे हमर लोक गाथा है, हमर छत्तीसगढ़ संस्कृति है, तो फिल्म ला देखे झन भुलाहू, जेकर नाम है लोरिक चंदा। लोरिक फिल्म में काम करे हे, जे दरोगा के रोल निभाए हे, मोर बचपन के संगवारी, मोर गांव तीर के संगवारी भाई कन्हैया साहू जी। तो जानथन ये फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला का कहना चाहत हे। जय जोहार संगवारी हो, अउ आप मन आओ प्रभात टाकीज में ज़्यादा से ज़्यादा संख्या में, हमर फिल्म ला देखो, मया दुलार देव। बहुत बढ़िया पिक्चर ये है, आप मन ला जरूर पसंद आही। अउ आज तो जम्मो झन मन सकला रिहिस हे, एकर हिसाब से तो ऐसे लगत हे कि आप मन के दया मया हमला मिलही। अउ ज़्यादा से ज़्यादा संख्या में आओ अउ फिल्म ला मया दुलार दे। अच्छा, हम ये लोरिक चंदा फिल्म में, ऐसे तो हम आपके गांव में एक पार्टी भी है लोरिक चंदा, जी। तो ये विशेष रूप से एक फिल्म में ऐसे का संदेश जाथे हमर दर्शक मन ला, हमर समाज ला, कि विशेष रूप से एक संदेश ला बताए के प्रयास करूँ? हाँ, एमे प्योर छत्तीसगढ़ी बोली भाखा के प्रयोग करे गे हे। अउ एमे जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत अउ महल, ये सब चीज़ देखे ला मिलही दर्शक मन ला।